नमस्कार, गुलिस्तान न्यूज़ डोगरी च थुआढ़ा स्वागत। अ'ऊं थुआढ़े कन्नै देवेंद्र सिंह। गुजरात दे मोरबी च जेह्ड़ा हादसा पेश आया, ओह्दे च हुनै तोड़ी 132 लोकें दी जेह्ड़ी मौत होई गेई ऐ, एह् जानकारी जेह्ड़ी सामनै आई ऐ ते 177 लोकें गी जेह्ड़ा रेस्क्यू कीता गेआ, यानी कि बचाया गेआ ऐ। मछुआ नदी उप्पर बने दा इक केबल ब्रिज जिसलै त्रुट्टी पेआ हा, उस्सै दौरान एह् हादसा जेह्ड़ा पेश आया हा ते पैह्लें जेह्ड़ी तादाद ही, तकरीबन एह्दे उप्पर जेह्ड़े 400 दे करीब लोक जेह्ड़े पुलै उप्पर जेह्ड़े चढ़े दे हे ते उं'दे चा 132 लोकें दी जेह्ड़ी मौत दी जेह्ड़ी पुश्टी जेह्ड़ी होई ऐ, एह् जेह्ड़ी खबर जेह्ड़ी सामनै आई ऐ ते 177 लोकें गी जेह्ड़ा उत्थें हून रेस्क्यू करी लैता गेआ ऐ। एह्दे च जानकारी एह् बी आवा करदी ऐ कि जेह्ड़े बीजेपी सांसद हे, उं'दे जेह्ड़े रिश्तेदार हे बगैरा, 12 रिश्तेदारें दी मौत होई ऐ। बीजेपी दे इक जेह्ड़े सांसद न राजकोट थमां, उं'दे 12 रिश्तेदार बी उत्थै गेदे हे ते उं'दी जेह्ड़ी मौत होई गेई ऐ। हून तक्कर 132 लोकें दी जेह्ड़ी मौत होई गेई ऐ, 177 लोकें गी रेस्क्यू कीता जाई सकेआ ऐ ते 19 लोकें दा जेह्ड़ा इलाज जेह्ड़ा चला करदा ऐ। त्रै लोकें गी राजकोट च जेह्ड़ा भर्थी कीता गेआ ऐ। ते उत्थै गै मौके पर जेह्ड़ी 40 डाक्टरें दी टीम बी जेह्ड़ी पुज्जी दी ऐ, रेस्क्यू टीम जेह्ड़ा ऑपरेशन जेह्ड़े टीम पुज्जी दी ऐ ते रेस्क्यू ऑपरेशन जेह्ड़ा उत्थै चलाया जा करदा ऐ। एह् जेह्ड़ी जानकारी जेह्ड़ी सामनै आवा करदी ऐ। उत्थै मौके पर करीब 30 एम्बुलेंस गी जेह्ड़ा तैनात बी कीता गेआ ऐ। एनडीआरएफ दियां पंज टीमां न ते 100 थमां ज्यादा सदस्य जेह्ड़े टीम दे उत्थै रेस्क्यू च जेह्ड़े जुटे दे न। एह् जानकारी जेह्ड़ी आई ऐ ते रेस्क्यू दे लेई 20 जेह्ड़े बोट बी उत्थै तैनात जेह्ड़ी कीती गेई ऐ। रातीं जि'यां तुसें गी अपडेट पैह्लें गै एह्दे बारे च हादसे दी जानकारी दित्ती ही ते हून जेह्ड़ी अपडेट सामनै आई ऐ, 132 लोकें दी जेह्ड़ी एह्दे च मौत जेह्ड़ी होई चुकी दी ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें बी एह्दे उप्पर जेह्ड़ा दुख जताया ते होर मते सारे जेह्ड़े दूइयें पार्टियें दे लीडर न, उ'नें बी जेह्ड़ा एह्दे हादसे उप्पर जेह्ड़ा दुख जताया ते हादसे दी जांच लेई जेह्ड़ी इक जेह्ड़ा कमेटी दा बी जेह्ड़ा गठन जेह्ड़ा कीता गेआ ऐ। हादसा कि'यां आया, केह् ऐ एह्दे उप्पर, हून एह्दे उप्पर पूरी जेह्ड़ी तफ्तीश जेह्ड़ी होनी ऐ। फिलहाल देओ इजाजत, नमस्कार।